लकड़ा के बस का तो पाणी देणा रह्या नी। आज बहू घाल राखी सै पाणी पे। भाभी, देखिए कदे कस्सी के बीटे तै हाथां में छाले पड़ ज्या। मेरे थप्पड़ ते जो निशान हुआ था काले, वो मिट गया के? अक दूसरा गाल और लाल करूं तेरा? अपनी जबान पे लगाम दे भाभी। वो घर था अर यो खेत है, अर दूर दूर तक कोई माणस भी नहीं सै। याही तो मैं चाहूँ सूं के जिब तू मेरे हाथ तै पिट्टै, ते तन्नै छुटावण आला कोई ना हो। दिखै सै तेरा भी वो हाल करना पड़ेगा जो तेरे खसम का करया है। कालिए, अपनी चौधरी तै कह दिए कि म्हारे गेल्या भिड़ण का अंजाम बुरा होगा। आज पाछे म्हारे पाणी भाण का सपना छोड़ देगा। गोविंद, उस हरामजादे चौधरी की इतनी हिम्मत कि म्हारी ढब्बी बगाड़ गया। चाल प्यारे, बताओ उस चौधरी के बच्चे ने कि म्हारा यार एकला नहीं सै, इब उसके दो भाई और जीवै सै। अरे, इतनी गर्मी ठीक नहीं। अरे, इतनी नरमी भी ठीक ना सै। वो कुत्ता म्हारी शराफत नै डर समझेगा। अर तन्नै भाभी एकली खेत में घाल दी, जो उस हरामजादे ने उस गेल्या कुछ ऊंच नीच कर दी तै। रीना गेल्या ऊंच नीच करण आले तै काती काली मैं जा लिए। उस चौधरी के चमचे कालिए नै इसा सबक सिखा कर आई सूं के जिंदगी भर याद रखेगा। भाभी, राम राम। राम राम। रीना, ये सै धारे प्यारे, मेरे सच्चे यार, जिनका जिक्र मैं तेरे तै करया करता। कित जा रहे थे तम? थारे यार गेल्या इतना बड़ा हादसा होगा और तुमने बेरा तै ही नहीं दिया। भाभी, भागे हैं, बदला लेंगे, बदला। जै उस हवेली राम की हवेली जला कर राख नहीं करती, तो म्हारा नाम भी धारे प्यारे नहीं। ना धारे प्यारे, दुश्मन दुश्मन की चाल तै मारना सै। भाभी, हम तो सीधा लठ बजाना जाणा सै, राजनीति नहीं आती हमने। के करना सै, तू बता। चौधरी सरपंची के इलेक्शन में खड़ा होया सै और गाम ने अपने फेवर में करण खातर वो काल गाम ने इकट्ठा करेगा। कोई ऐसी तरकीब लगाओ कि अपनी पोल आपे खोल दे। एक मिनट भाभी, धारे, अपने दिमाग के मेडिकल स्टोर में सै कोई ऐसी दवाई जिसतै चौधरी झूठ की जगह साच बोले? सुआ, एक सुआ सै जिसके लाते माणस साची साची बोले सै। बस तो भाभी, बन गया काम। ईब काल चौधरी नै गाम के आगे नंगा कर देंगे, नंगा। मविंदर के चमचे, तू के लेणा आया है? के चौधरी साहब, चमचे बनेंगे तो आप जिसे अमीर माणस के बनेंगे। उस लंगड़े धोरै के धरया सै? हम तै ठाडे लागते हैं ना। तू कहणा के चाहवै सै? चौधरी साहब, आपके गांव में कसूती लहर सै। Our new समझो, आप तै नॉमिनेट सो नॉमिनेट। पर पर के प्यारे? खाट पे बैठो चौधरी साहब, आपके खिलाफ भक्तू के सुई सी पड़ी है खाट पे, कुल्ले में बैठ गई। चौधरी साहब, गाम इकट्ठा हो रहा है अर आपकी बाट देख रहा है। अच्छा भाई, तू मन्नै फेर मिलिए, मैं चौपाड़ में जा दूं। ठीक है चौधरी साहब, मिलते रहेंगे। भाइयो, आप सब जाणो सो कि इब की बार मैं सरपंच के इलेक्शन में खड़ा सूं और गाम नै जी जान तै लूटूंगा। मेरा सरपंच बणने का एक मकसद सै, अक गाम के धन नै खा के अपणी हेली ठाडी भरण का। मैं सरपंच बण के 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 काम कराऊंगा, आप सबनै बताणा चाहूं सूं, ध्यान तै सुणियो। चौधरी साहब, के कहण लाग रहे सो? मैं जो कुछ कहूं सूं, ठीक कहूं सूं। ध्यान तै सुणियो भाइयो, मैं सरपंच बण के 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 काम कराऊंगा। चार आने की नहीं कमाई, हो रहा खर्चा मोटा। बण के नै सरपंच मैं अपणा काढूंगा टोटा। बण के नै सरपंच मैं यारो काम यो खास कराऊं। सब तै पहले गाम की सारी गाळां नै पड़वाऊं। पंचां नै द्यूं पांच-पांच और खुद 20 कमाऊं। गाम के धन नै खा के एक मोटरसाइकिल ल्याऊं, उसके पाछै सरपंच लिखाऊं। मैं यारो मोटा मोटा, बण के नै सरपंच मैं अपणा काढूंगा टोटा। जब होवै धरती की बोली, मेरे हो जावां रे न्यारे, एक एंडी सी हेली गाडूंगा झांकीदार चुबारे। जो भी मेरी करे खिलाफत, दिखा दूंगा दिन में तारे। जितने पेडे म्हारी बणी मैं कटवा दूंगा सारे। जै फिर भी कसर रही तै भाइयो, बेचूं गाम का झोटा, बण के नै सरपंच मैं अपणा काढूंगा टोटा। श्यामलात धरती में अपणे अपणे खड़े काटूंगा, जोहड़ चपाड़ स्कूल के पीसां ना चाटूंगा। गाम के काम कराऊं कोन्या, अपणे साटे साटूंगा। जो भी खटकेगा मेरे, उसनै थाणे में डाटूंगा। मैं तो यारो काचे काटूंगा, धन का बांध भरोटा। बण के नै सरपंच मैं यारो काढूंगा अपणा टोटा। करके गाम में पार्टी बाजी मैं फायदा ठाऊंगा। भाई भाई के आपस में बांगड़ बजवाऊंगा। कंवर सिंह जाजी आळे के ना चक्कर में आऊंगा। गाम बिचाळै दारू का एक ठेका खुलवाऊंगा। सब नै नशे में टलवाऊंगा, चाहे बड्डा हो चाहे छोटा। बण के नै सरपंच मैं अपणा काढूंगा भाई टोटा। अरे यू आदमी सरपंच बणन लाग गया, ये तो गाम नै लूट खावैगा। रोड़ा है। मारो। मारो इसका। मारो, मारो, मारो। यो आपने के करया चौधरी साहब? चुप! मन्नै कुछ नहीं करया, मेरे तै करवाया गया सै। दुश्मन अपणी चाल में कामयाब हो गए। वो प्यारे का बच्चा आया था, बेरा ना मेरै किसी सुई सी चुभ गया। मेरे मुंह तै सारी साच्ची बात लिकड़न लागी। दुश्मनां की चाल सै शेरा, दुश्मनां की चाल। प्यारे के बच्चे का मैं काम तमाम कर दूंगा। चोर नहीं, चोर की माँ मारणी सै। आज रात नै उस लंगड़े का काम तमाम कर दे। अरे एक बात याद राखिए, जै इबके नै भी वो बच गया, तो मैं तन्नै जिंदा नहीं छोड़ूंगा, धरती में गाड़ दूंगा, धरती में। आज की रात उस लंगड़े की जिंदगी की आखिरी रात होगी। रीना, तन्नै मेरी गैल ब्याह करा के अपणी जिंदगी खराब कर ली। ये आप किसी बात करो सो? आप जैसा जीवन साथी पाके तो मेरा जीवन स्वर्ग बन गया। मैं तो भगवान से यही मांगू सूं, आप जितना प्यार करण आळा पति सबनै मिले। रीना, मैं कितना बदनसीब सूं कि तेरी गैल बाहर तक नहीं जा सकता और ना ही कहीं घुमा फिरा सकता। मेरी तो सारी दुनिया आपकी आँख्यां में सै। जब मन्नै आप प्यार तै देखो सो, तो मेरे दिल में खुशी के हजार फूल खिल जावैं सैं। फेर मन्नै बाहर की दुनिया देखण की के जरूरत है? तेरी मौत खींच लाई सै तन्नै आड़े। मन्नै छोड़ दो, मन्नै छोड़ दो, मन्नै जाण दो, मैं थारी काली बहू सूं। किराए के टट्टू, रीना के सुहाग उजाड़ण आया था, मैं तेरी जिंदगी उजाड़ दूंगी। छोड़ दो, मन्नै जाण दो। आज पाछै तेरे पति कान्ही के, थारे घर कान्ही मुंह करके नहीं सोऊंगा। मन्नै छोड़ दो, मन्नै जाण दो, मन्नै जाण दो। जा, आज तो तन्नै जिंदा छोड़ दूं सूं। जे आज पाछा म्हारी सामी आया, तै जिंदगी तै हाथ धो बैठेगा। शेरा, आज जग्गा उस लंगड़े का काम तमाम करके आता ही होगा। आज म्हारा सबतै बड्डा दुश्मन खत्म हो जाएगा। चौधरी साहब नै बचा लो, चौधरी साहब नै बचा लो, वो मन्नै जान तै मार देगी। कौन मार देगी? वो इंदर की बहू चौधरी साहब, वा कोई साधारण लुगाई ना सै, उसके हाथ में एक सै, मन्नै बचा लो चौधरी साहब, मन्नै बचा लो। चुप! लंगड़ा मरेगा कि नहीं? चौधरी साहब, मैं तो चुप! मन्नै हाँ या ना में जवाब चाहिए। शेरा। शेरा, इसकी लाश नै ठिकाणा लगा दे। ये मन्नै कुछ करणा पड़ेगा। वा कोढ़िया रोज खेत में जाया करे। हाँ चौधरी साहब, वा नहीं डरती। इब डर जाएगी। कल उस नागण का फंदा मैं कुचलूंगा अपने पैरां तै खेत में। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। ताई कित जा रही थी? कई दिनां में दिखी। अरे बेटा, बहू छोरा धोरै शहर में जा रही थी। तमने तो बेरा है, थारे ताऊ गेला उनकी ना बनती। अरे ताई, मेरा ताऊ तो कितना सीधा और कितना शरीफ माणस है। हाँ बेटा, वो तो सही। ताई, आजकल ताऊ कुछ माड़ा सा हो रहा सै, किमे तू दूध दाध प्या कर ताऊ नै। अरे कोना पीता, या भाई दारू कित पीण दे सै ना दूध। ताई, दारू तो शाम नै पीता होगा, तू दिन में प्या दिया कर दूध। अरे बेटा, 1 मिनट भी मेरे धोरै बैठता हो तेरा ताऊ, 24 घंटे इलेक्शन फिलेक्शन के चक्करां में हांडे जा सै। ताई, आज सही मौका सै, मेरा ताऊ खेत में जावै सै एकला। तू भी लेके दूध का लोटा अर पहुंच जा खेत में। खेत में खुराक अब्बल लाग्या करे। सच्चे जा सै खेत में? तो मैं उसतै पहलम पहुंचूंगी खेत में। ताई रुक। मेरे ताऊ नै दूध में गेर के प्या दिए। ठीक। गात बन जाएगा गात। ठीक सै बेटा, मैं तो ये सारी ये दूध में मिला दूंगी फिर। हाँ, जब कटेगा रोग। क्यों प्यारे, किसी की रही? बांध दिया ताऊ का जाप्ता। आज दुश्मनां का खात्मा कर दूंगा। सुणो जी, कित भाजे जाण लाग रहे सो? मैं कद की आड़ै आपकी बाट में बैठी सूं। तू आड़ै के करै सै? ताते क्यों हो रहे सो? आड़ै बैठ जाओ। ले, बैठ गया। बोल, के कहणा सै? लो जी, यो दूध पी। दूध पी लूं? दूध पी लूं, के मैं बाळक सूं मैं? क्या आप मेरे खातर इतना भी नहीं कर सकते? ल्या तै। ले, यो तू पी ले। 262 की एम्बेसडर में 57 का ठेला। मैं हेमा की चेली सूं, तू धर्मेंद्र का चेला। 262 की एम्बेसडर में 57 का ठेला। मैं हेमा की चेली सूं, तू धर्मेंद्र का चेला। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। मैं सूं गोरी तेरा दलीपा, तू मेरी मधुबाला। धोती कुड़ते में लागे तू देवानंद मतवाला। मैं सूं गोरी तेरा दलीपा, तू मेरी मधुबाला। धोती कुड़ते में लागे तू देवानंद मतवाला। तू सै रेखा अलबेली, मैं अमिताभ अलबेला। आ दिल की बतलावेंगे, क्यों टोले खड़ा अकेला। 262 की एम्बेसडर में 57 का ठेला। मैं हेमा की चेली सूं, तू धर्मेंद्र का चेला। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। तू सै रवीना, तू सै करीना, तू काजल, तू रानी। शाहरुख और सलमान पिया तेरे आगे भरते पानी। तू सै रवीना, तू सै करीना, तू काजल, तू रानी। शाहरुख और सलमान पिया तेरे आगे भरते पानी। माधुरी की गैल गोविंदा, न्यू मैं तेरी गेल्या। म्हारी जोड़ी नंबर वन सै, मैं थाली तू बेला। 262 की एम्बेसडर में 57 का ठेला। मैं हेमा की चेली सूं, तू धर्मेंद्र का चेला। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। कंवर सिंह सै नाम मेरा और जाजी गाम मेरा सै। यू जोबन का बाग पिया मन्नै तेरे नाम करया छोड़ झमेला। मैं भी खेली खाई सूं और तू भी खाया खेला। तू 62 की एम्बेसडर, मैं 58 का ठेला। मैं हेमा की चेली सूं, तू धर्मेंद्र का चेला। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा गोरी प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। आजा पिया प्यार करेंगे, अखियां चार करेंगे। कबाड़ा कर दिया कबाड़ा, मेरी इज्जत का कबाड़ा कर दिया। या मेरी उम्र नाचण गाण की थी? सारा गाम मखौल बना रहा सै, मखौल। हवेली राम हवेली आले का मखौल बना रहा सै। के जरूरत थी तेरे खेत में जाण की, के जरूरत थी? मैं कड़े खेत में जाऊं थी, वो तो धारे प्यारे ने। धारे प्यारे? धारे प्यारे? के कर दिया धारे प्यारे ने? उन जाड़ां ने तो मैं भका दी अक ताई, ताऊ माड़ा हो रहा सै, और उन्हें किमे दूध दाध प्या दिया कर, और मेरा खातर दूध खेत में लेकर चली गई। समझ गया, उन हरामजादा ने जरूर कुछ दूध में मिला रखा था, जिसते मेरी इज्जत माटी मिल गई। ये तू न्यू कर, भीतर जा। शेरा! जी चौधरी साहब। आज फैसला हो जाना चाहिए, गाम में बरतुआ कौन मारेगा अक हवेली राम हवेली आले का। हुक्म दो चौधरी साहब। कल भरतू का कुणबा खेत में जोत लाण जागा थाळ पे, कल उनकी उड़े समाधि बना देंगे। ठीक सै चौधरी साहब, हम अपने लठत्तां ने इकट्ठे करके अर काल खेत में दबोच लेंगे भरतू के कुणबे ने। तैयारी कच्ची नहीं रहनी चाहिए शेरा। फिकर मत करो चौधरी साहब, ईब की बार म्हारा वार खाली नहीं जागा। जोत बाळ दे बेटी। ओ इंदर, धोक मार ले बेटा, या समाधि म्हारे पूर्वजों की है। मार लो धोक आखिरी बार अपने पूर्वजां की समाधि की। थारे मरे पाछे थारी समाधि कौन बनावेगा? थारा तो खानदान ए खत्म हो जाएगा। शेरा, शेरा, तू मारण आला कौन हो सै? मौत और जिंदगी तो लीली छतरी आले के हाथ में सै। भरतू, यो कलयुग सै, कलयुग। और कलयुग में जिस धोरै पैसा और ताकत सै, ओए भगवान हो सै। समझ गया? हवेली राम, भगवान के नाम का मजाक मत उड़ावे। माटी मिल जाएगा, माटी में। चुप लंगड़े, थोड़ा और बोल्या तो जान तै मार दूंगा। कुत्ते, मैं तन्ने जान तै मार दूंगा। भरतू, ले इस कागज पर दस्तखत कर दे। दस्तखत भरतू? हवेली राम, मैं एक फौजी सूं। फौजी अपनी धरती माता खातर जान दे भी सकै और दुश्मन की जान ले भी सकै है। चौधरी हवेली राम हवेली आले बाट ठावै सै। हरामजादे कुत्ते, मेरे पिताजी पै हाथ ठावै सै, मैं तन्नै जी तै मार दूंगा। भरतू, देख तेरा छोरा क्यूकर घिसड़ै सै, जणु किसे कुत्ते का पाछा तोड़ राख्या हो। हवेली राम, अपनी मौत नै मत ललकारै। जे अपनी जिंदगी की सलामती चाहवै सै, तो चला जा आड़े तै। शेरा, पिलिया भी बोली। शेरनी नै पिलिया समझै सै बावले बुड्ढे। आज तू आड़े तै जिंदा नहीं जावेगा। बहुत भड़क ली, बहुत भड़क ली। इब चुपचाप तमाशा देख। ले भरतू, कर दे दस्तक। नहीं हवेली राम, चाहे तू मेरी जान ले ले, दस्तक नहीं करूंगा। अच्छा, दस्तक नहीं करेगा? शेरा। शेरा, रीना के दुपट्टे कै हाथ मत लगावै, नहीं तो कसम सै मन्नै अपणे माँ के दूध की, तन्नै जीवता नहीं छोड़ूंगा। ले, खींच दिया दुपट्टा। के करेगा मेरा लंगड़े? ओ लंगड़े। अपणी मौत नै बुलावा मत दे। दुपट्टा के, मैं तो इसके गाल कै भी हाथ लाऊंगा। बोल, के करेगा मेरा लंगड़े? ओ लंगड़े। राजिंदर बेटे, सहन करण की हद होगी। आज इन कुत्तां नै म्हारी इज्जत पै हाथ गेरा सै। तन्नै इस बेइज्जती का बदला लेणा सै। ओ बिंदर बेटे, उठ, उठ ओ बिंदर बेटे, उठ और बता दे इन कुत्तां नै, अक तन्नै भी किसे शेरनी का दूध पी राख्या सै। उठ मेरे बेटे, उठ, उठ बेटे, ओ बिंदर, उठ बेटे, उठ मेरे बेटे, उठ। उठ, उठ बेटे, उठ बेटे, उठ मेरे बेटे, उठ। बहुत दुखी करया हूँ मैं धरती पर, कदे मेरी धरती ले चाल, कदे तू कुछ करा था मेरी गेल्या गड़बड़ है। रे तन्ने कसर नहीं छोड़ी मेरी गेल्या, हवेली राम। अरे भाई भरतू, मन्ने छोड़ दे रे। अरे तन्ने मेरे छोरे के पाँव भी तोड़े थे निकम्मे। अरे भरतू भाई, मन्ने माफ कर दे रे। अरे नहीं करूँगा रे आगे इसे कर्म रे। अपनी कहे की सजा भुगत तू। हाँ। अरे मन्ने माफ कर दे भाई रे। कुत्ते, मैं तेरे जान तै मार दूंगा। नहीं, इस कुत्ते का सजा कानून देगा। रे तन्ने मेरी धरती खोसण खातर तन्ने बहुत दुखी करया था। अरे भरतू, अरे छोड़ दे भाई रे, अरे मन्ने माफ कर दे रे। अरे नहीं करूँ भाई रे, तू मेरा बड्डा भाई रे। अरे मन्ने माफ कर दे भाई भरतू। अरे आगे इसे काम नहीं करूँगा भाई। अरे छोड़ दे मन्ने भाई भरतू रे। मन्ने रे। अरे तन्ने घणी तकलीफ पहुंचा रखी रे। तन्ने मैं कित्ते जोगा नहीं छोड़्या, हवेली राम। अरे मेरे से गलती होगी भाई, मन्ने माफ कर दे भरतू, माफ कर दे भाई। अरे माफ कर दे भाई। अरे करे की सजा भुगत। अरे भाई भरतू, मन्ने माफ कर दे रे, मन्ने माफ कर दे भाई भरतू रे। हवेली राम, तन्ने माफ करण के कर्म नहीं कर रखे। जा, सजा मैं नहीं देता, सजा तन्ने कानून देगा। भाई बिंदर, मन्ने माफ कर दे। भाभी, मन्ने माफ कर दे। शेरा, जो तन्ने करा था, उसका फल तन्ने मिल चुका। और अब जा, तन्ने सजा कानून देगा। पकड़ लो इन्हें। थाने में। कट गया रोग बीमारी का। कट गया। आओ। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। चलो, धोक मारेंगे अपने थान की। म्हारा भाई जिंदाबाद, म्हारी भाभी जिंदाबाद, म्हारा भाई जिंदाबाद, म्हारी भाभी जिंदाबाद। अरे प्यारे प्यारे, तुम क्यां के नारे लगा रहे हो? हम तो न्यू नारे लगाओ भाई, इस गांव में है ना, म्हारी भाभी सरपंच बन ली, इब तो हम न्यू नारे लगाओगे। म्हारा भाई जिंदाबाद, म्हारी भाभी जिंदाबाद, म्हारा भाई जिंदाबाद, म्हारी भाभी जिंदाबाद। सुनिए जरा।